तरक़ी पसंद पार्टी जे सरबराह कादिर मंगसी चयो आहे त सिंध धरती माउ आहे, हिन जो विरहाङो कंहिं बि सूरत क़बूल न कयो वेंदो। STP जो कराची सिंध आहे अमन मार्च मलीर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि पिपरी, रज़ाकाबाद, भैंस कॉलोनी, लठ बस्ती, जुमा हिमायती ॻोठ, अब्दुल्ला ॻोठ ऐं ॿियनि इलाइक़नि में काफ़िले जी सूरत में पहुतो त शानदार आजियां कयो वियो। इन मौक़े ते डॉक्टर कादिर मंगसी चयो त MQM जहिड़ी गद्दार तंज़ीम खे तहरीक इंसाफ़ जो सरबराह ऐं मुल्क जो वज़ीर आज़म नफ़ीस सॾे थो, जेका कराची जे अवाम सां नाइंसाफ़ी आहे। हुन चयो त सिंध परस्त माण्हू चूंडिजी असैम्बलियुनि में पहुचंदा त कंहिंखे बि सिंध जे विरहाइण जी ॻाल्हि करण जी हिमत न थींदी। डॉक्टर कादिर मंगसी चयो त कराची जी समूरनि ॿोली ॻाल्हाईंदड़ माण्हुनि खे रैली ज़रिए पैगाम ॾे पायूं था त सिंध में रहंदड़ समूरा माण्हू सिंध खे माउ सम्झणु घुरिजनि। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk